कुमार नारायण बाइटॉल विजय कुमार नारायण बाइटॉल विजय कुमार नारायण के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पंडित जी के कहता करे के तैयारी आरती उतारा सभे आगे बारी बारी पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया पूजा पाठ करौरिया के तोहरा पैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया विजय कुमार नारायण बाइटॉल विजय कुमार नारायण बाइटॉल जहरता प्यारी यारी शोभे जइया चौमुख जहरता प्यारी यारी शोभे जइया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया अइली दुआरा प मोर सरस्वती मैया विजय कुमार नारायण बाइटॉल विजय कुमार नारायण बाइटॉल सुबोध करा सेवा कैया अनुराग मुकेश पद साह करा सेवा कैया